डॉलर मुल्की तारीख़ जी बुलंद तरीन सतह ते पहुची वियो। इंटर बैंक में डॉलर हिक धक में 24 रुपया 11 पैसा महांगो थी 255 रुपयनि जो थी वियो। ओपन मार्केट में भी डॉलर 12 रुपया महांगो थियण बाद 255 रुपयनि में विकिरो थियण लॻो। मुआशी माहिरनि मूजिब डॉलर जो रेट मुक़ररु करण जो इख्तियार एक्सचेंज कंपनियुनि खे ॾियण बाद डॉलर महांगो थियो आहे। इसहाक डार जे फैसलनि सां पाकिस्तान खे नुक़सान पहुतो। अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर मिफ्ताह इस्माइल जे नाणे वारे वज़ीर इसहाक डार ते तनक़ीद। मीडिया सां ॻाल्हाईंदे मिफ्ताह इस्माइल चयो त हुकूमत IMF जूं सख़्त शर्तियूं मञे वरितियूं आहिनि। इसहाक डार IMF खां सवाइ हलण जी कोशिश कई जंहिंजो पाकिस्तान खे नुक़सान पहुतो। ख़बर नाहे इसहाक डार खे छो वापसि आंदो वियो। पाकिस्तान में हिक नंढी एलिट समूरा फ़ैसिला कंदी आहे। अहिड़े क़िस्म जे निज़ाम खे ख़तमु करणो पवंदो। नून लीग जो हिसो आहियां पर ईंदड़ चूंडुनि में हिसो न वठंदुसि। मुस्लिम लीग काफ चौधरी शुजात हुसैन खे पार्टी जी सरबराही तां हटाए छॾियो। काफ लीग जे तर्जुमान मूजिब लाहौर में पार्टी जी मुशावरती इजलास बाद चौधरी शुजात हुसैन खे हटाए चौधरी वजाहत हुसैन खे मरकज़ी सदर बणायो वियो। तारिक बशीर चीमा खे भी काफ लीग जे सेक्रेटरी जनरल जो उहिदे तां हटायो वियो। कामिल अली आगा नओं सेक्रेटरी जनरल हूंदो। निगरान वॾे वज़ीर जो कम खेसि ठाहिण न पर साफ़ ऐं शफ़ाफ़ चूंड कराइण आहे। मोहसिन नक़वी इंतकामी कार्रवाई करण बदिरां पंहिंजी आइनी ज़िम्मेवारीअ ते ध्यानु ॾे। अहिड़ो कमु करे जो माण्हू खेसि यादि कनि। पंजाब जे अॻूणे वॾे वज़ीर चौधरी परवेज़ इलाही जी निगरान वॾे वज़ीर मोहसिन नक़वी ते तनक़ीद। लाहौर में तक़रीब खे ख़िताब कंदे परवेज़ इलाही चयो त इमरान ख़ान खे असेंबलियूं टोड़ण जो इख्तियार ॾिनो हो। तहरीक इंसाफ़ सां मुस्तक़बिल में बि गॾिजी कमु कंदासीं। इलेक्शन कमीशन खे अपील आहे त अवाम ते रहम करे अदलिया आज़ाद हुअण सबबि मुल्क हली रहियो आहे। मुल्क जी मौजूदा सूरतहाल ते वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी सदारत हेठि मुशावरती इजलास। शहबाज शरीफ नून लीग जी क़यादत जो अहम इजलास अॼु तलब करे वरितो। पंजाब ऐं KP में चूंडुनि जी तयारियुनि जो जाइज़ो वरितो वेंदो। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी ऐं मौलाना फज़लुर रहमान जी भी वज़ीर आज़म शहबाज शरीफ सां मुलाक़ात जो इम्कान। शहबाज चौधरी की आधी रात को सड़कों पर घुमाया जाता है, एक अदालत से दूसरी अदालत। और हालत तो यह है कि हाई कोर्ट एक दफा नहीं 3 दफा लाहौर हाई कोर्ट कहती है कि उनको पेश किया जाए और लाहौर हाई कोर्ट के जो फैसला है, जो हुक्म है, उसको भी हवा में उड़ा दिया जाता है। उनको घसीट कर अदालत में पेश किया गया जैसे कि कोई बहुत बड़ा दहशतगर्द हो। निजाम की बदसूरती देखें कि उसी दिन खबर लगती है कि राव अनवार जैसे कैरेक्टर भी बनाते अदालतों से बाहर आते हैं और फवाद चौधरी जैसे सियासी कारकुन उनके ऊपर चादरें डालकर हथकड़ियों में जकड़कर वो अदालतों के अंदर जाते हमें नजर आते हैं। यह है निजाम की बदसूरती। जनाब चेयरमैन, ये जो चादर थी ना, ये वो चादर है जिससे उन्होंने निजाम को ढांपा हुआ है। हमने ये देखा, तारीख का सबक है कि आप अगर जोर जबरदस्ती से अक़लियत को मुसलत करेंगे अक्सरियत पर तो उसके नतीजे अच्छे नहीं निकलेंगे। फवाद चौधरी जे गिरफ्तारी खिलाफ सेनेट इजलास में PTI मेंबर्स जो एहतजाज। पीपल्स पार्टी जे बैरामुन तुंगी ऐं PTI जे सैफुल्ला अबड़ो में दंदचक। अपोजिशन लीडर शहजाद वसीम चयो आहे त फवाद चौधरी खे अहिड़ीअ रीति गिरफ़्तार कयो वियो जीअं दहशतगर्द हुजे। हिकिड़े ॾींहुं राव अनवार खे आज़ाद कयो वियो त ॿिए ॾींहुं वरी फवाद चौधरी खे गिरफ़्तार कयो वियो। इलेक्शन कमीशन जो कमु सियासतदाननि ते केस दाख़िल करण न पर साफ़ ऐं शफ़ाफ़ चूंडूं कराइण आहे। यूसुफ रज़ा गिलानी चयो त फवाद चौधरी जो मामलो अदालत में आहे, हिते नथो ॻाल्हाए सघिजे। फवाद चौधरी इलेक्शन कमीशन जे मेंबरनि ऐं संदन खानदाननि खे धमकियूं ॾिनियूं। अहिड़ियूं धमकियूं ॾींदड़ जमहूरियत जो राग अलापण बंदि कनि। फवाद चौधरी जी गाॾीअ खे रोकण ते फरक हबीब ख़िलाफ़ केस दाख़िल थियणु घुर्जे। फवाद चौधरी सां 30 साल पुराणो वास्तो आहे। साणस ज़्यादती थींदी त मज़मत कंदुसि। गैस कपिड़ो मुंहं ते ॾेई पेश न करणु घुर्जे हा। वज़ीर आज़म जे ख़ासि मुआवन ऐं नून लीग अॻवान मलिक अहमद ख़ान जी प्रेस कॉन्फ्रेंस। संदसि चवणु आहे त इमरान ख़ान जी बैरूनी साज़िश बावजूदि बाजवा साहब खां थींदे मोहसिन नक़वी ताईं पहुची चुकी आहे। मोहसिन नक़वी जी मुक़ररी इलेक्शन कमीशन कई हुई।
पीटीआई चेयरमैन इमरान खान ते हमले जी जांच कंदड़ जेआईटी चालान अदालत में जमा कराए छडि॒यो। अॻूणे सीसीपीओ गुलाम महमूद डोगर जे सरबराही में जोड़ियल जेआईटी पारां चालान अदालत में जमा करायो वियो। जवाबदार नवीद कतल जी कोशिश जे जवाबदार करार। चालान मूजिब जवाबदार नवीद जे फायरिंग सां इमरान खान ज़ख़्मी ऐं हिकु कारकुन मारिजी वियो। जवाबदार जे फायरिंग सबबि दहशत पकड़ी ऐं माण्हुनि में ख़ौफ़ फिरास छाइजी वियो। परडे॒ही मामलनि वारी मुमलकती वज़ीर हिना रबानी कर भारत सां बैकडोर ॻाल्हियुनि जी तरदीद कंदे चयो आहे त पाकिस्तान सरहदुनि ते छिकताइण जे हक़ में नाहे। नथा चयूं त सरहदनि ते ॿिन्ही पासनि ते लाश किरनि। सेनेट इजलास में सवालनि जवाबनि जे वक़फ़े दौरान ॻाल्हाईंदे हिना रबानी कर चयो त पाकिस्तान में अक़लियतुनि खे मुकमिल मज़हबी तहफ़ुज़ हासिल आहे, पर भारत में अक़लियतुनि ते ज़ुल्म थी रहियो आहे। भारत जी नाकारी रवैये बावजूद पाकिस्तान अमन जी दग ते हलणु चाहे थो। एलओसी ते पाक भारत विच में छिकताइण में घटिताई आई आहे। गुड्डू जे ट्रांसमिशन लाइन्स में ट्रिपिंग सबबि 23 जनवरी ते समूरे मुल्क में बिजलीअ जो तारीख़ ब्रेकडाउन थियो। एनटीडीसी बिजली ब्रेकडाउन जी शुरूआती जांच रिपोर्ट तवानाई वारी वज़ारत खे जमा कराए छॾी। रिपोर्ट मूजिब 23 जनवरी ते सुबुह जो फ्रीक्वेंसीअ में ख़राबी थी, जंहिं सबबि 500 केवी ट्रांसमिशन लाइन्स ट्रिप थी। ट्रिपिंग जे करे एनटीडीसी ऐं के इलेक्ट्रिक जो सिस्टम मुतासिर थियो ऐं 11,356 मेगावाट बिजली सिस्टम मां आउट थी वई। बुनियादी फॉल्ट गुड्डू जी ट्रांसमिशन लाइन्स में आयो। मंगला, तरबेला ऐं वारसिक में बि केतिराई भेरा ट्रिपिंग थी। इक़्तिसादी राब्ता कमेटी सिंध जे बोर्ड मुतासिरनि खे कणक जे ॿिज जी फराहमी लाइ 8 अरब 53 करोड़ रुपया फराहम करण जी मंज़ूरी ॾेई छॾी। टेक्निकल सप्लीमेंट्री ग्रांट बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम ज़रिए मुतासिरनि खे ॾिनी वेंदी। कमेटी पारां 54 दवाउनि जूं क़ीमतूं मुक़रर करण ऐं हिक दवा जी क़ीमत वधाइण जी बि मंज़ूरी। इजलास में हाला ब्लॉक में तेल ऐं गैस जी ॻोल्हा ऐं पैदावार लाइ लीज़ में वाद जी बि मंज़ूरी ॾिनी वई। इलेक्शन कमीशन कराचीअ जे 3 यूसी सां नतीजा रोके छॾिया। जमायत इस्लामी जी दरख़्वास्त ते सफूरा टाउन जे 2 ऐं चनेसर टाउन में 1 यूसी जा नतीजा रोकिया विया। जमायत इस्लामी जे वकील दलील ॾींदे चयो त फॉर्म 11 मुताबिक़ 3 यूनियन काउंसलर्स में जमायत इस्लामी कामयाब थी हुई। आरो नतीजा तब्दील करे 2 सीट्स ते पीपुल्स पार्टी ऐं 1 पीटीआई जे उम्मीदवार खे कामयाब करार ॾिनो वियो। सिंध हुकूमत पारां कराची में औरतुनि लाइ पिंक बस सर्विस शुरू करण जो ऐलान। ट्रांसपोर्ट वारे वज़ीर शर्जील मेमून जी सदारत हेठि इजलास में फ़ैसिलो। शर्जील मेमून चयो आहे त 1 फरवरी खां कराची में पिंक बस सर्विस शुरूआत कई वेंदी। पिंक बस में रुगो औरतूं ऐं छोकिरियूं सफ़र करे सघंदियूं। शर्जील मेमून पारां 29 जनवरी खां सखर में बि पीपुल्स बस सर्विस शुरू करण जी हिदायत। सिंध में स्कूल ज़बून हाल आहिनि, मरम्मत नथी थिए। फर्नीचर नाहे, सिंध हुकूमत अरबे रुपया किथे ख़र्च करे रही आहे। सिंध हाई कोर्ट सकर बेंच में सरकारी स्कूल जी मरम्मत न थियण ख़िलाफ़ दरख़्वास्त ते ॿुधणी दौरान जस्टिस सलाउद्दीन पवर जा रिमार्क्स। अदालत रिमार्क्स में चयो त स्कूल्स में इमारत ऐं सहूलियतूं न हूंदियूं त तालीम कीअं बहितर थींदी। अदालत जो डीईओ सखर खां स्कूलनि जा अंग अखर ऐं सहूलियतुनि जा तफ़सील पेश करण जो हुकुम। लाॻापियल डीसीस ऐं वास्तेदार अमलदार बि 1 मार्च ते तलब। सिंध हाई कोर्ट शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी खैरपुर सां लाॻापियल कॉलेजनि में 2 सालनि जी डिग्री ख़तम करण जो हुकुम ॾेई छॾियो। लाॻापियल 71 कॉलेजनि में 2 सालनि बदिरां 4 सालनि वारी ग्रेजुएट डिग्री करण जो हुकुम। वाइस चांसलर डॉक्टर खलील अहमद अबू पोटो खे कसमनामो जमा कराइण ऐं अमल दरामद कराइण जी बि हिदायत। जस्टिस सलाउद्दीन पवर रिमार्क्स में चयो आहे त शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी सां लाॻापियल 71 कॉलेजनि में 70,000 ॿार पढ़नि था, जिन खे जाली डिग्रियूं ॾिनियूं पियूं वञनि। यूनिवर्सिटी पाकिस्तान या दुनिया में रैंकिंग में कहिड़े नंबर ते आहे? वाइस चांसलर डॉक्टर खलील अहमद अबू पोटो अदालत खे जवाब न ॾेई सघियो। कराची जी अदालत डॉक्टर आमिर लियाकत जी वीडियो वायरल करण वारे केस में दानिया शाह ते फर्द जुर्म लागू करे छॾियो। दानिया शाह जो ॾोह क़बूल करण खां इनकार। अदालत केस जे शाहिदनि खे 2 फरवरी ते तलब करे वरितो।
FIA मूजिब तानिया शाह ते आमिर लियाकत जे एतराज़ जोगी वीडियो वायरल करण जो इल्ज़ाम आहे। उहा अदालती रिमांड ते जेल में आहे। मंसूराबाद भरिसां NTDC जी 500 KV जी लाइन जो थंभो किरण वारे मामले में गिरफ़्तार। 2 जवाबदार लाकअप मां फरार। पुलिस हिरासत मां जवाबदार लतीफ़ पठाण ऐं बशीर मंगणार खाणोर थाणे जे लाकअप मां फरार थी विया। पुलिस में थरथिलो। गुज़िरियल ॾींहुं 500 KV जो थंभो किरण बाद ॿिन्ही जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो हो। टे ॾींहं अॻु ॾहरकीअ जी अदालत मां ज़मानत बाद गिरफ़्तार थियल ॻोठाणो मुबैना मुक़ाबले में मार थी वियो। पुलिस पारां सोबत शर खे आदलपुर थाणे जी हद में मुक़ाबले में मारण जी दावा। सोबत शर 3 ॾींहं अॻु ॾहरकीअ जी अदालत मां ज़मानत बाद ॿाहिरि निकितो हो ऐं पुलिस खेसि गिरफ़्तार करे वरितो हो। सेवण वेझो मुबैना कारे इल्ज़ाम हेठि नौजवान पथर हणी बेदर्दी सां क़तल। जाड़े ढोरो इलाइक़े मां नौजवान असद अली नोहाणी जो तशदद थियल लाश मिलियो। पुलिस पहुची लाश खणाए अस्पताल मुंतक़िल करे छॾियो। पुलिस जो चवणु आहे त नौजवान खे पथर हणी क़तल कयो वियो आहे। वारसनि जे अचण बाद केस दाख़िल कयो वेंदो। छाछरो वेझो 2 औरतुनि मुबैना तौर आपघात करे छॾियो। ॿिन्ही जा खूह मां लाश हथ। ॻोठ अमीद अली रिंद में नारी समीना भील खूह में टपो ॾेई मुबैना तौर ज़िंदगीअ जो अंत आंदो। खूह मां 35 वरियनि जी 86 में जो लाश हथ। पुलिस जो चवणु आहे त ॿिन्ही नारियुनि घरां कावड़ जी आपघात कयो आहे। सिंधड़ी भरिसां दरगाह लाइक़ पीर वासी नीगर हलण फिरण खां लाचार। वारसनि पारां पोलियो जो शक ज़ाहिर। 8 वरियनि जे बिलावल डोमकी जे वालिद अज़ीम मीडिया खे ॿुधायो त नीगर हलण फिरण खां लाचार बणिजी वियो आहे। शक आहे त खेसि पोलियो आहे। वोकल पर्सन डॉक्टर रशीद मरी चयो त नीगर ते फालजी या जिस्मानी माज़ूरी जा असर लॻनि था। पोलियो जो सैंपल वठण लाइ सिहत खाते खे लिखियो आहे। कलोई भरिसां 6 ॾींहं अॻु शिकारियुनि पारां बहरण मारण जो जंगली जीवत खाते नोटिस वरितो। 3 शिकारियुनि ख़िलाफ़ केस दाख़िल। वाइल्ड लाइफ खाते जे फरियाद ते 3 शिकारियुनि मोहम्मद खान, अब्दुल रज़ाक ऐं मिठू मतवाणी ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो। कुनरी जी अदालत स्कूल मां पखा चोरी करण जे इल्ज़ाम में केस में 2 जवाबदारनि खे 2 साल कैद जी सज़ा ॿुधाए छॾी। सिविल कोर्ट चोरी जो ॾोह साबित थियण ते लालचंद भील ऐं फरहान मारवाड़ी खे 2 साल कैद जी सज़ा ॿुधाई। 4 महीना अॻु शहर जे मुंशी ॻोठ में प्राइमरी स्कूल मां पखा चोरी करण ते 4 ॼणनि ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो हो। हैदराबाद में मुख्तियार कार कासमाबाद ते तशद्दुद ख़िलाफ़ रेवन्यू मुलाज़िमनि जी ॿिए ॾींहुं बि कमछर हड़ताल ऐं धरणो। ऑल सिंध रेवन्यू एम्प्लॉइज़ एसोसिएशन जे सर ते रेवन्यू मुलाज़िमनि कमछर हड़ताल बाद शहबाज़ बिल्डिंग आॾो धरणो हयो। अख़बारनि जो चवणु हो त सॼे सिंध में रेवन्यू ऑफिसिस में कमछर हड़ताल कई वई आहे। मुख्तियार कार कासमाबाद ते हमिलो कंदड़ वकीलनि खे गिरफ़्तार कयो वञे। पाकिस्तान क्रिकेट टीम जो कप्तान बाबर आज़म ॿियो भेरो ICC वनडे क्रिकेटर ऑफ दी ईयर करार। ICC ऐलान करे छॾियो। बाबर आज़म साल 2022 में 9 वनडे मैचेस में 3 सेंचुरियुनि ऐं 5 50s जी मदद सां 679 रन्स ठाहियूं। भारती बैट्समैन सूर्या कुमार यादव T20 जो बहितरीन रांदीगर करार। ऐं ट्विटर जे मालिक इलॉन मस्क पंहिंजो नालो तब्दील करे मिस्टर ट्विटर रखी छॾियो। ट्वीट कंदे इलॉन मस्क लिखियो त पंहिंजो नालो तब्दील करे मिस्टर ट्विटर रखियो आहे। हाणे ट्विटर खेसि नालो ॿीहर वापसि करण न ॾींदो। सार्फिन जी इलॉन मस्क जो नालो तब्दील करण ते सख़्त तनक़ीद।